अजी मद पियो मैया माझा लेवयो, रस पियो लेवण सार। चढ़े जसोलो चौंप से माला खोलस करे लार। हो जी माजीसा जोगीदास रा, है रे। हो जी माजीसा जोगीदास रा, यो कल्याण सिंह जी री नार। हरे जसोल गढ़ में बिराजणो, माता रा परचा प्रथम में पार। तो माजीसा भटियाणी बाईसा ने मैं भाटिया रो राणो इण वास्ते बाईसा केवूं। तो भाटिया री बेटी हा और माजीसा ने माँ रो और पिताजी दोनों रो नाम दियो, माजीसा। जणे आपां माजीसा ने, भटियाणी बाईसा ने केवां माजीसा। तो माजीसा जोगीदास सिंह जी री लड़की हा। जोगराज सिंह जी जोगीदा गांव रा भाटी हा। ये तो आ कहानी लंबी चौड़ी है। जोगराज सिंह जी पृथ्वीराज सिंह जी रा लड़का हा और जोगराज सिंह रे भटियाणी बाईसा जन्म लियो और पृथ्वीराज सिंह जी रे औलाद कोई नी, तो एक समय काई करियो कि बरसात रो टाइम है और ठाकर साहब बारे घूमने गयोड़ा और हली हलोती बावण वास्ते जावे और सामी ठाकर साहब मिल जावे। कौन के पृथ्वीराज सिंह। आस औलाद होती कोनी और सामी आ गया, हुकन खोटा हो गया। केने के हलिया ने। तो हलिया मन में विचार करियो रे 12 महीना री आस लेर जावां। अर ठाकर हामी आ गया, ठाकर आस औलाद है कोनी। और आपरे लफी दाणा होवे कोनी। अर एक के 4 दिन जीमो आई बड़ो कळा राम। तो पाछा आला। तो पाछा घिरिया उण टाइम पृथ्वीराज पूछ्यो रे भाई, इंद्र भगवान राजी होयो है और बरसात हुई है, हल बावणे जाओ, थे पाछा क्यों जाओ? तो के ठाकर साहब, बीजणो भूल गया घरे और बीजणो लावण वास्ते जावां। तो ठाकर साहब देखियो तो बे बळदा गाड़ी रे माथे वो बीजणो निगे आ गयो। तो कह रे भाई बीजणो पड़ियो नी और थे क्यों बीजणो भूल गया? के नहीं नहीं, ए जाओ। तो के थाने है जकी बात बता दो, थाने सातों ही गुनाह माफ है। जणे कह्यो के ठाकर साहब, मैं 12 महीना री आस लेर जावां, हुगन विचारता जावां कि हामी कोई चोखा हुगन होवे तो आपरे जमन होवे। और आपने ध्यान है कि आपरे आस औलाद है कोनी, और थे निपुत्रा म्हारे सामी आ गया तो म्हारे दाणा लफी होवे कोनी। इण वास्ते ओ फालतू दाणा ढोलने वास्ते क्यां जावां? ठाकर साहब के सही बात है। तो ठाकर साहब इतनी बात की मुंडो उतर गयो और घरे आया। घरे आया तो ठकरानी पूछ्यो, रे ठाकर साहब, आ चांद जैड़ी सूरत अंधेरी रात क्यों होगी? जणे कह्यो, ई कर्म रे वजह से। के क्यां, काई कर्म माड़ा किया है? के कर्म माड़ा इयां है कि भगवान आपणे औलाद दी कोनी और घरे मांव टिकीजे कोनी। और हली बापड़ा हल बावणे जाता सामी बापड़ा दर्शन खोटा गया और इरे वास्ते हूँ घरे आयो और मारो। तो के बात तो सही है, तो के हमें अपन अठे रहणा ही कोनी। तो के हिदर हालां? के हालां कठी माळा फेरां, बाकी जिंदगी अगली जिंदगी में तो कदी आस औलाद तो होवे। तो ठाकर और ठकरानी, पृथ्वीराज और पृथ्वीराज री रानी दोनों घर छोड़ निकल गया। और काफी दूर उण टाइम पहला गांव रो नाम कह्यो के भाटीसरो, जको जोगीदा गांव है, बीरो पहला नाम हो भाटीसरो। तो भाटीसरे ने छोड़ परा निकल गया। काफी दूर गया, जणे कोई पेड़ रे नीचे बैठो एक साधु दिख्यो। और साधु बैत ने हेलो कहियो, रे भाई, चेहरे हूँ तो थे घराणे रा लागो और पैदल कियां जावो, काई दुख मारिया जावो? उण टाइम पृथ्वीराज कह्यो के दुख तो भगवान दे दियो। के रे भाई, भगवान केने दुख देवे? खने गया। तो के भाई थे? के महाराज इरे वास्ते जावां के म्हारे आस औलाद है कोनी। अर गांव रा म्हारो मुंडो देखणो चावे कोनी, इरे वास्ते मैं तो गांव ने त्याग परा निकल गया बारे। तो के भाई थारे आस औलाद होई। के बाप जी कद? दौर गयो पछे गागरो काई काम रो। तो के भाई एक बात है, थारे औलाद होई लेकिन बे औलाद रो नाम म्हारे माथे राखे जद होवे। के बाप जी आपरो नाम? के म्हे तो जोगी हां, रमता जोगी राम क्या दुनिया से काम। तो म्हे तो जोगी हां। तो के बाप जी म्हारे कोई औलाद हो जके नाम जोग सिंह राख दूं? के हां। और थारे गांव रो नाम है जको भाटीसरो, बो ई म्हारे माथे राख। जणे जोगराज सिंह जी जलमिया नवे महीने और जोगराज सिंह रे नाम सूं बो जोगीदा गांव बसियो। और जोगराज सिंह रे 1745 रे में बाई स्वरूप कंवर जलमिया। 45 में जलमिया और बाई जी 25 साल रा होग्या। अबार एक घूमर गाई नी, 25 साल उम्र होगी, जठे रिश्ते री बात करे के ना। जणे कह्यो बाई सा ने देवड़ा रे घरे परणा दो? के ना। सिसोदिया रे परणा दो? के ना। अरे हाडा रे परणा दो? के ना। चवाणा परणा दो? के ना। तो के बाई सा परणाओ कठे, 25 साल उम्र होगी। तो 1770 रे में माजी सा खुद बोल र कह्यो के म्हारो ब्याव करो जसोल किलाण सिंह जी राठौड़, मायचा राठौड़ है, बांरे सागे म्हारो ब्याव है। तो किलाण सिंह जी रे पहलो ब्याव देवड़ा रे घरे करियो हो। देवड़ी राणी रे कोई आस औलाद होई कोई नी। और ओ जसोल नारियल गियो कठे, अने जोगीदा नारियल गियो जसोल। जसोल गियो और माजी सा रो ब्याव होयो किलाण सिंह जी रे सागे। उण टाइम बाई सा ने परणावे जणे बाई रो जको पीवर रो ढोली है वो सीख ने जाया करे। और अब बाई रे काई तो सीख ने जावे और इणी बाई सा ने काई तो देवलोक होवे और नवे महीना लाल बना जन्मे। अतिक लंबी कहानी है और हमें आपने बताऊं। हो जी 1745 में उरे शक्ति लीनो अवतार। हो जी भाटिया घर जन्म लियो म्हारी माजी सा किरतार। हरे जोगीदा में जन्म लियो, लियो। हरे जसोल गढ़ परणाय रे, जोगीदा में जन्म लियो रे वाह। जणे कह्यो, अरे जोगीदा में जलम लियो, जसोलगढ़ ने परणाई भटियाणी। जसोलगढ़ रा किलाण सिंह जी नाम रा माहेजी राठौड़ वाने परणाया। तो पहली राणी ही देवड़ी, मेरे आस औलाद ही कोनी। तो 1770 में माजीसा रो भटियाणी जी रो ब्याव हुयो स्वरूप कंवर बाई रो। और 1772 में लाल बना, हाँ, 1773 में लाल बना जन्मिया। लाल बना जन्मिया और हरखा कोड होया, क्योंकि नवे महीना, हाँ, राजगादी रो धणी जन्मियो, तो राजा जी मन में खुशी होया। और देवड़ी के ले बाई, थारे तो पहला ही लाड कोड घणा ही हता, और हमें थारे पुत्र हो गयो, और भी ज्यादा म्हाने कुण बतलावे। उण टेम माजीसा रे मुंडे मूं निकली के बाईसा, ओ लालो है तो थारो पुत्र है, क्योंकि बड़ी माँ होती। और अगर माँ भगवती री कृपा होगी महादेव री तो थारे नवे महीना लड़को होय। तो माजीसा रे केवणो भगवती री कृपा हूँ नवे महीना देवड़ी राणी रे प्रताप सिंह जी नाम रा लड़का जन्मिया। प्रताप सिंह जी जन्मिया और दासी के ले, हमें दुख घणो हो गयो थारे। के क्या? के पहला थारे तू एकली ज होती, अगर मरती जणा दुख हुख थारे हागे हाल जातो। तो हमें, के हमें थारो पुत्र हो गयो, हमें थारे दुख ज्यादा हो गयो। के कारण? के कारण तो ओ है के लाल बना है तो मोटो है, और थारो लड़को प्रताप सिंह है छोटो, और राजगादी रो धणी ओ लाल बना है, थोड़े ने कई गोदे, और थोड़ो आगे पाणी भरी ऊभो काम करी। हाँ, उण टेम राणी देवड़ी कह्यो के देख, एड़ी बात नी करनी। और लाल बना है तो म्हारो, और प्रताप सिंह है तो ही म्हारो। तो दासी, ज्यां राणी कैकई रे वास्ते मंथरा दासी चुगलियां खाई थी और राज रामचंद्र जी ने 14 वर्ष रो वनवास दिरायो और भरत ने राजगादी दिराई, वो ही खेलो बणायो। तो दासी लारो नी छोड़ियो। तो छोड़ता करता करता आखिर में देवड़ी राणी ने हुंकरा ली। देवड़ी राणी कह ले भाई मैं थारे जचगी, तो मैं ले तू कह ज्यां करूं। तो कह ज्यां करे नी, लाल बना ने हूँ खत्म कर दूं, थारो लड़को राजगादी रो धणी हो जाई। तो कहे, तो काई तो सावण रो महीनो आवे और माजीसा भटियाणी जी तीज राखणी हुवे और सावण में हिंडो लेवण वास्ते जावे और काई तो बातां बण जावे। तो काई तो भटियाणी जी आपरे सहेलियां रे सागे और ऊबछठ राखड़ी हुवे और हिंडो लेवण वास्ते जावे और लारे लाल बना ने पालणे में हाणोड़ा और दूध री शीशी खने धरोड़ी, बींटणी लगावड़ी और बाई ने कह दिया जावता के हूँ हिंडो लेवण जाऊं और म्हारो लालो सूतो है, अगर जाग जावे तो इने दूध पिला दी, जेड़ हूँ पाछी आ जाऊं। तो कहे ठीक है, मैं तो उडीकूं, तू कणे जावे कणे दूध पावां। तो काई तो माजीसा सावणी तीज हिंडणे जावे और काई बातां बण जावे सा। हो जी सावण आयो सुरंगो, अरे तीज वो भटियाणी माता वो माजीसा, माजीसा हिंडो हिंडणे चालिया। बोले श्री भटियाणी मात की। जणे के सावण सुरंगो मेणो आवियो, भटियाणी जी झूला झूलणे जाय। और ए लारे लाल बना सूता और माजीसा गया आपरे सेलां रे सागे बागां रे में झूलो झूलणे वास्ते। तो झूले माथे पग दे पहलो हिंडो लियो, जेड़े लारे काम पक्को कर दियो। लाल बना ने उठाण पणा बे दूध रे में जहर मिलाय और लाल बना ने पिला दियो। तो ज्यां ई जहर रो डेरको गयो और लाल बना प्राण त्याग गया, उण टेम भटियाणी माता एक हिंडो लियो और काळजे हेळ उठी और हिंडे ने छोड़ अधबीठे में छोड़ पाछा दौड़िया मेलां में। और लाल बना ने गोद में ले तो लाल बना तो खत्म। तो बळते जळते काळजे चौथे दिन भटियाणी जी आपरो शरीर त्याग दियो। शरीर त्याग्यो और इणी जोगराज सिंह ने पतो पड़ियो, क्योंकि कौवो जा आपणो कागलो जार बिंडी माथे बोलियो। और आथूणिया कांई के कागला री, पशुआं री भाषा, मतलब पक्षियां री भाषा समझता। समझता और मन में विचार आयो रे, ओ कागलो यां कियां हाडो कांई समाचार देवे। तो एक रामा नाम रो दमामी हो, केरो के भाटिया रो रामा नाम रो दमामी हो, वो रोजीने कहतो के मैं बाईसा री सीख ने जाऊं, बाईसा री सीख ने जाऊं। तो बीने बुलायो के इयां तो, क्योंकि पहला री टाइम रे में फोन फान आया कोनी, ए तो पर 21वीं शताब्दी हो गयो के नोकिया रा, के स्पाइस, कोई सैमसंग रा, कोई वीवो, कोई एप्पल, कोई सेव, घणा ही फोन आ गया। पहला ए को होता नहीं। पहला कोई समाचार हागे कोई आदमी भेजता रहे या कोई पछे डाकखानो होयो, इयो चालू होयो। उई टाइम रे में आदमी ने भेजता, ओई तार होतो। देखियो रे, हमें किने मेलां? तो रामे ने मेलां। तो रामे ने बुलावे और रामे ने केवे के रामा, तू रोजीने केवे के हूँ बाईसा रे हासरे जाऊं। हमें तू यां कर के जा बाई रे हीख लिया और तू जाया। देखियो, ओ जाए ने पतो पड़ जाए। तो कांई तो रामो और रामे री घराली बा बोलती कोनी, बा गूंगी। बे धणी लुगाई दोनों कांई तो ऊंट माथे पिलाण करे और आपरी सारंगी, सारंगी यार हमजो थे तो हमजो, म्हाळे तो भड़को हमजे ना, हाँ भाई, इयां बाजे जकी। सारंगी और ढोलक लंबे गालियां री घाल पणा ऊंट माथे रवाना होवे और कांई तो बे उठीने रवाना होवे और कांई बातां बण जावे। हां सा, 200 रुपया, 100, 100 बस देणा, मने कहना 200, सॉरी, 100 रुपया ताराचंद जी सोनी, गुरु कृपा साउंड वाला, वांरी तरफ से, ए सिंध गुरु रा है, वांरी तरफ से माजीसा रे ई कथा पर सप्रेम भेंट करिया। माजीसा यांरी मनोकामना पूर्ण करे और हमेशा यांरे ठाट राखे, रिपियों रो, अन्न धन लक्ष्मी रो भंडार भरिया राखे और घणा रा बेटा देवे और घणा री कमाई देवे और साउंड डेली लागतो ही रेवे। बोले श्री भटियाणी मात की। तो रामो अब आपरे धणी लुगाई उठूं रवाना होवे और कांई तो जसोलगढ़ जावे और कांई हामी एवाड़िया गेवाड़िया मिल जावे और कांई रामे ने पूछे, कांई बातां बण जावे सा। हरे पीरा, हरे किसड़ी दिशा सूं आयो रे दमामी, भाई कुण दिशा में जावेला? हरे बाई रे सरूप री जावे सीखने रे भाई। अरे माता रे भटियाणी रे जावे सीखने। जणे कह्यो, अरे कौण दिशा से आयो दमामियो, कौण दिशा ने जाय। रामे ने कह रे रामा, स्वरूप कंवर रे हासरे जया और थारी हीख लिया। कल्याण सिंह, जोगराज सिंह ने ध्यान पड़ गयो के कई कई घटना बाणी सागे हो या बाई सागे हो, कोई कोई घटना होई जणे हाडो मने एड़ा समाचार देवे। अब हूँ जाऊं जब तो ठीक कोनी। अब रामे ने भेजो, ओ म्हारो दमामी है। दमामी हारा आप हमजो हो। हिंदू ढोली ने केवे दमामी, मुसलमान ने केवे मेरासी। हाँ, दमामी। दम दमा दम। ढोलक बाजे ने दम दमा दम। ये कोन के दमामी। ओ नाम इये पड़ गयो। ढोल उठा टुरियो, कुण जावे के ढोली। ढोल लेर गयो, ढोली। ए नाम पड़ गया। तो दमामी जावण लागो, जणे के जोगीदास आयो दमामी जसोलगढ़ ने जाय और बाई स्वरूप कंवर री जायो सीख ने। सीख ने जावण लागो और रस्ते रे मया काई करियो के एक गायां रो गेवाळ मिल गयो और बीने बे समाचार पूछ्या, केड़ा के रस्ते रा मार्ग पूछ्या के भाई रस्तो कठीने जाय। जणे के सामी मिल गयो गायों रो गेवाळ, अरे बाई स्वरूप कंवर सा हो, और मने मारगिया बता दे नी जसोलों रे शहर रा। के रे भाई तू है कुण? तो के थने ऊंट माथे दीसे कोनी। मारे चुनाव चिन्ह लागोड़ा ने ढोलक सारंगी घातोड़ा, भले पूछे के तू कुण है? ओ दमामी हो के और पछे ए बीजो सामान लियो कुण भरे के? तो उठे के स्वरूप कंवर बाई सा परणावड़ा मारे राव कल्याण सिंह जी ने और बाने जाचण वास्ते जाऊं। तो काई तो बिने मार्ग बतावे कुण के गेवाळियो और काई आगे बेवे, काई बातां बण जावे सा। डावो मारगियो जावे जोधाणे ने, डावड़ो मारगियो जावे जोधाणे, कोई जीवण जसोल ने जाए, माजीसर जावे। दूधाणे और जीवणो जसोदा ने जाय। ए मारग है और जापरो थारे बाईसा ने जांचण वास्ते। जणे कह्यो, आगे बेवता बेवता सामी मिल गयो एवड़ रो एवाळ। जणे कह्यो के सामी मिलियो एवड़ रो एवाळ मां भटियाणी। अरे भाई, मने रूख बता दे जसोला रे शहर रा। जणे के तू? के भाई, मैं जोगीदा रो दमामी हूँ और जसोल म्हारा बाईसा परणावड़ा, बांरे सीख लावण, वांने जांचण वास्ते जाऊं और मने मारग बता दे। उण टेम एवाड़ियो कांई तो मारग बतावे और कांई ही बातां बण जावे सा। ये तरीके तो बस। हरे बीरा डावी डावी डूंगरिया, हरे डावी डावी डूंगरिया। अरे बालोतरा री कहीजे रे। अरे सामी मिल गयो एवड़ रो एवाळ मां भटियाणी। अरे भाई मने रूख बता दे जसोल रे शहर रा। जणे कह्यो रे भाई जसोल जावे क्या? मारा बाईसा परणावड़ा है। कल्याण सिंह जी राजा जी ने, बारे सीख वास्ते जाऊं और मैं जोगीदां रो दमामी हूं। जणे कहे के डावी डावी डूंगरी आ बालोतरा री कहीजे और जीवणा रूख दीसे जके जसोल रे शहर रा। ए जीवणा रूख दीसे, ए जसोल रे शहर रा, जा परो थारे बाईसा ने जाचण वास्ते। तो भळे रवान हुयो, आगे गांव रे में बढ़ता हामी पिणियारियो मिल जावे। जणे कह्यो के सामी मिलगी पाणी री पिणियार मां भटियाणी। सिद्ध पधारो सा हुकम। सामी मिलगी पाणी री पिणियार मां भटियाणी। ए बाई मने रावळो बता दे ने राठौड़ां रे राज रो। उण टेम राठौड़ां रो नाम लियो के केरो, के कल्याण सिंह जी दरबार रो। और पिणियारी रे मन में विचार आयो रे, ए ढोलक बीजार घालड़ा है कोई दमामी, और बारे घरे तो मरणो उड़ो है। हां, पण बापड़ो इतनी को आस करायो है, अब इने पाछो घेर तो जाई कठे, इने जावण आपां पर ना केवां। जणे कह्यो के ऊंचा नीचा महल माळिया और रंगमेड़ी सुणीजे, के खेजड़ी धमूके राठौड़ां रे बारणे, ओ रावळो तू जा परो। तो कांई तो दमामी जावे और कांई गवाड़ रे बीच में जा ऊंट ने झेके और कांई कोटड़ी में जावे और कांई बातां बिण जावे। देखो सा।